अस्सलाम वालेकुम। जब उम्र 50-60 साल से ज़्यादा होती है तो टांगें कमज़ोर महसूस होती हैं, भारी लगती हैं, उनमें खिंचाव और दर्द रहने लग जाता है। हत्ता कि कुछ ज़्यादा देर के लिए खड़े होना भी मुश्किल हो जाता है। चलना फिरना, सीढ़ियाँ चढ़ना दुश्वार हो जाता है। अगर इस तरह की हालत होती है तो एहतियात करें, और उसके लिए आज की वीडियो में जो बताने लगे हैं वो हैरान कर देने वाला है, क्योंकि जो मसाइल बताए हैं वो कुछ ऐसे आम से विटामिन्स के खाने से भी हो सकते हैं जिन्हें हम अपनी सेहत के लिए, इवन टांगों के लिए इंतहाई ज़रूरी समझते हैं। आज हम 3 ऐसे विटामिन्स बताते हैं जिनका गलत इस्तेमाल हमारी टांगों और पट्टों को मजबूत करने की बजाय कमज़ोर कर देता है। इनकी वजह से जोड़ों में बुरा असर होता है, अपने आप को बैलेंस में रखना मुश्किल हो जाता है, लड़खड़ाना और गिरना ज़्यादा हो सकता है। और सबसे ज़्यादा परेशानी की बात यह है कि हम इन्हें अपनी डेली रूटीन में शामिल करते हैं और ना जानते हुए पट्टों में कमज़ोरी और उन्हें ख़त्म होने को बढ़ा देते हैं। उनके साइड इफ़ेक्ट्स की वजह से हड्डियों और पट्टों पे बुरा असर पड़ता है। तो चलिए देखते हैं कौन से ऐसे विटामिन्स हैं जिनका गलत और ज़्यादा इस्तेमाल पट्टों पे बुरा असर डाल सकता है। नंबर 1, विटामिन ए। सबसे पहले नंबर पे विटामिन ए का ज़्यादा और गलत इस्तेमाल है। यह विटामिन आमतौर पे जिस्म में कई फ़ायदों के लिए इस्तेमाल किया जाता है, जैसे इसको जिस्म में पूरा करने से कुव्वत मुदाफ़त में इजाफा हो जाता है, जल्द के काफ़ी मसाइल बेहतर हो जाते हैं, जल्द सेहतमंद हो जाती है। इसके अलावा ये आंखों को भी सेहतमंद करने में बहुत मुफीद है। इसकी वजह से नज़र की कमज़ोरी कम हो जाती है। लेकिन बहुत ज़्यादा विटामिन ए का इस्तेमाल, खासकर सप्लीमेंट की शक्ल में खाने से हमारे जिस्म में कुछ साइड इफ़ेक्ट्स पैदा होते हैं, और उन नुकसानात में हमारी टांगों के पट्टों को भी नुकसान पहुंचता है। 60 साल के बाद हमारे जिस्म के लिए इजाफी विटामिन ए का इस्तेमाल और उसे जिस्म से निकालना मुश्किल हो जाता है, जिसकी वजह से ये फिर जिगर और जोड़ों में जमा होना शुरू हो जाता है। जिस्म में हाइपर विटामिनोसिस हो जाती है, जिससे पट्टों में, कमर में इस विटामिन के ज़्यादा होने से असरात और अलामात ज़ाहिर होना शुरू हो जाती हैं। जैसे पट्टों में टिश्यूज़ में सोजिश ज़्यादा हो जाती है, उनमें बेचैनी पैदा हो जाती है, जिसे आमतौर पे लोग वैसे जोड़ों की तकलीफ या फिर रीढ़ की हड्डी में कोई मसला समझ के कंफ्यूज हो जाते हैं। इसके अलावा जिस्म में बाकी ज़रूरी ग़िज़ाई अज्जा का बैलेंस भी बिगड़ सकता है, जिसकी वजह से चलना फिरना, पट्टों की कमज़ोरी, सीढ़ियाँ चढ़ते हुए मुश्किल होना या इवन ज़्यादा देर तक बैठने के बाद खड़ा होना भी मुश्किल हो जाता है। विटामिन ए के ज़्यादा होने से दूसरे मिनरल्स जैसे मैग्नीशियम और कैल्शियम हैं, उनका जिस्म में जज्ब होना भी कम हो जाता है, और जब इन ज़रूरी न्यूट्रिएंट्स की कमी होती है तो पट्टे सही तरह से रिलैक्स और कंट्रैक्ट नहीं कर पाते, जिससे फिर खासकर टांगों में दर्द, खिंचाव और अकड़न सी रहने लग जाती है। मज़ीद ये भी है, जिगर में विटामिन ए के ज़्यादा होने से जिस्म में ताकत पैदा करने का अमल भी ख़राब हो जाता है, जिसकी वजह से पट्टों का काम ख़राब हो जाता है। आहिस्ता आहिस्ता हरकत करने में मुश्किल ज़्यादा होने लग जाती है, ताकत कम हो जाती है। विटामिन ए के ज़्यादा होने से एक दूसरा बुरा असर ये भी होता है कि बोन डीमिनरलाइजेशन होने लग जाती है। खासकर टांगों और हिप के एरियाज़ में हड्डियों में मिनरल्स की कमी से मसाइल पैदा होना शुरू हो जाते हैं। इससे हड्डियां कमज़ोर और ख़राब होती हैं, जिसकी वजह से बड़ी उम्र में खासकर फ्रैक्चर वगैरह के चांसेस में इजाफा हो जाता है। और वो लोग जिन्हें हड्डियों के भुरभुरेपन का मसला रहता है या हड्डियों में दर्द ज़्यादा रहता है, उन्हें विटामिन ए के ज़्यादा होने से ज़्यादा नुकसान होता है। इस वजह से बड़ी उम्र के लोगों को अगर विटामिन ए का सप्लीमेंट देना हो तो पहले प्रॉपर टेस्ट किए जाते हैं या अच्छी तरह से जांच करके मेडिकल सुपरविजन में डॉक्टर के मशवरे के मुताबिक दिया जाता है। इसमें जो सबसे ज़्यादा मसला करता है वो सेल्फ मेडिकेशन का करना है, जैसे लोग आम तौर पे फार्मेसी से जाके विटामिन वगैरह लेके खा लेते हैं। बाकी विटामिन का उतना मसला नहीं होता, लेकिन विटामिन ए के ज़्यादा होने से काफ़ी मसाइल हो सकते हैं। इसकी जगह उन्हें चाहिए मुतवाज़िन ग़िज़ा खाएँ, जिसमें विटामिन ए से भरपूर खाने ज़्यादा हों, जैसे कलेजी है, अंडे हैं, दूध है, गाजर और कद्दू के बीज वगैरह हो गए। ये सप्लीमेंट से काफ़ी ज़्यादा बेहतर रहता है, लेकिन इन खानों के साथ सप्लीमेंट का ज़्यादा इस्तेमाल और डोज का ज़्यादा लेना विटामिन ए की वजह से होने वाले नुकसान को बढ़ा सकता है। इसलिए टोटल विटामिन ए की मिकदार को जिस्म में देख के इस्तेमाल करें और ज़्यादा ना लें। नंबर 2, विटामिन डी। दूसरे नंबर पे बुढ़ापे में बहुत ज़्यादा इस्तेमाल होने वाला विटामिन, जिससे हड्डियां मजबूत होती हैं, साथ में हमारे इम्यून सिस्टम को मजबूत करता है, वो विटामिन डी है।
اور اسے کافی زیادہ پریسکرائب کیا جاتا ہے، لیکن بہت کم لوگ اس بات سے واقف ہوں گے کہ یہ وٹامن بہت زیادہ کھانے سے ہماری صحت پہ برا اثر پڑ سکتا ہے۔ خاص کر اس کی بہت زیادہ مقدار ہماری ٹانگوں پہ برا اثر ڈالتی ہے۔ وٹامن ڈی بہت زیادہ کھانے سے وٹامن ڈی کی ہائپر وٹامنوسس ہوتی ہے، جس کی وجہ سے خاص کر پٹھوں کے مسائل زیادہ ہونے لگ جاتے ہیں۔ اس کی وجہ سے اعصابی نظام میں جو کوآرڈینیشن ہوتی ہے وہ کم ہو جاتی ہے اور کمزوری ہونے لگ جاتی ہے۔ جس طرح باقی وٹامنز اگر جسم میں زیادہ ہو جائیں تو جسم انہیں باہر نکال دیتا ہے، لیکن وٹامن ڈی ایک فیٹ سالوبل وٹامن ہے جو جسم میں ایڈیپوز ٹیشوز میں سٹور ہو جاتا ہے، مطلب جسم کی چربی میں رہ جاتا ہے۔ وٹامن ڈی کے زیادہ ہونے سے خون میں کیلشیم کا لیول زیادہ ہو جاتا ہے، جسے میڈیکلی ہم ہائپر کیلسیمیا بھی کہتے ہیں، جس کی وجہ سے ٹانگوں میں سختی زیادہ ہو جاتی ہے اور پٹھوں میں جلن زیادہ رہنے لگ جاتی ہے، درد ہوتا ہے اور جوڑوں میں بے چینی زیادہ ہو جاتی ہے۔ جسم میں کیلشیم کا زیادہ ہونا ہمارے پٹھوں اور اعصابی خلیوں پہ اثر کرتا ہے، جس کی وجہ سے چلنا پھرنا مشکل ہو جاتا ہے۔ اور دوسرا، وٹامن ڈی کے زیادہ ہونے سے جسم میں سافٹ ٹیشوز پہ غیر ضروری کیلسیفیکیشن بھی ہونے لگ جاتی ہے۔ یہ کیلسیفیکیشن یا کیلشیم کا جمع ہونا پٹھوں اور ٹینڈنز میں بھی ہوتا ہے، جس کی وجہ سے گھٹنوں میں، پنڈلی میں اور تھائز وغیرہ میں مسائل پیدا ہونا شروع ہو جاتے ہیں۔ ان میں فلیکسیبلٹی کم ہو جاتی ہے اور بے چینی میں اضافہ ہو جاتا ہے۔ اس کی وجہ سے چلنا پھرنا مشکل ہو جاتا ہے۔ وہ بوڑھے لوگ جو بنا ڈاکٹر کے مشورے کے وٹامن ڈی کی زیادہ خوراک لیتے ہیں، جس طرح سے لوگ 2 لاکھ انٹرنیشنل یونٹس روز لینے لگ جاتے ہیں کہ جلدی سے فائدہ ہو، ان میں وٹامن ڈی کے زیادہ ہونے سے سائیڈ ایفیکٹس زیادہ ہوتے ہیں اور یہ علامات زیادہ پیدا ہو سکتی ہیں۔ وٹامن ڈی کے زیادہ ہونے کا ایک اور بڑا نقصان یہ ہے کہ یہ گردوں کو خراب کر سکتا ہے، جس کی وجہ سے گردوں کا صاف صفائی والا کام خراب ہوتا ہے اور خون میں منرلز کا بیلنس خراب ہو جاتا ہے، جس کی وجہ سے ٹانگوں میں سوجن زیادہ ہو جاتی ہے، پٹھوں میں بے چینی بڑھ جاتی ہے اور کمزوری محسوس ہوتی ہے۔ یعنی وٹامن ڈی زیادہ ہونے سے کیلشیم بھی زیادہ ہوتا ہے، گردوں کا کام کم ہوتا ہے اور پٹھوں میں مسائل زیادہ ہو جاتے ہیں۔ اس لیے بہتر ہے اگر کسی وجہ سے وٹامن ڈی کی خوراک زیادہ لینی ہے تو پہلے وٹامن ڈی کا ٹیسٹ کروائیں اور اپنے ڈاکٹر سے ٹیسٹ کے مطابق ڈوز ایڈجسٹ کروا کے کھائیں۔ بہت سے لوگ اسے صرف اس لیے زیادہ کھاتے ہیں کیونکہ وہ زیادہ خوراک کو صحیح سمجھتے ہیں اور سوچتے ہیں جلدی فائدہ ہوگا، مگر ایسا نہیں ہے۔ زیادتی اتنا ہی خطرناک ہوتی ہے جتنا کہ کمی سے ہوتا ہے، اور پھر ٹانگوں اور پٹھوں وغیرہ کے مسائل میں اضافہ ہو سکتا ہے۔ یاد رکھیں، جتنے بھی واٹر سالوبل وٹامنز ہوتے ہیں جیسے وٹامن بی یا وٹامن سی ہیں، ان کا جسم میں زیادہ ہونا اتنا خطرناک نہیں ہوتا کیونکہ یہ پانی میں حل ہو کے گردوں کے ذریعے پیشاب میں نکل جاتے ہیں اور کوئی خاص سائیڈ ایفیکٹ نہیں ہوتا۔ لیکن اگر کوئی فیٹ سالوبل وٹامنز جسم میں زیادہ ہو جائے جیسے وٹامن اے، ڈی، ای اور کے وغیرہ ہیں تو یہ ہمارے جسم میں جمع ہو کے سائیڈ ایفیکٹس پیدا کر سکتے ہیں۔ ان کی وجہ سے ٹاکسیسٹی کے چانسز بڑھ جاتے ہیں۔ نمبر 3، وٹامن ای۔ تیسرے نمبر پہ وٹامن ای کے زیادہ خوراک ہے، خاص کر سنتھیٹک وٹامن ای کا ریکمینڈڈ ڈوز سے زیادہ استعمال ٹانگوں کو کمزور کر سکتا ہے۔ وٹامن ای جو کہ ایک پاورفل اینٹی آکسیڈنٹ ہے اور دل کے ساتھ اوورآل صحت کو بہتر کر دیتا ہے، جلد کو بہتر کرتا ہے اور جسم میں طاقت برقرار رکھتا ہے۔ جہاں یہ اتنے سارے فائدے دیتا ہے وہاں اس کا غلط استعمال بڑی عمر کے لوگوں میں نقصان بھی دے سکتا ہے۔ خاص کر سنتھیٹک وٹامن ای جو سستے اوور دی کاؤنٹر برانڈز میں عام طور پہ شامل کیا جاتا ہے، اس کے زیادہ استعمال کرنے سے ہمارے جسم میں سائیڈ ایفیکٹس پیدا ہو سکتے ہیں۔ یہ ہمارے خلیوں کو آکسیجن کے صحیح استعمال میں مداخلت کرتا ہے اور وقت گزرنے کے ساتھ جسم کے نچلے حصے میں کوآرڈینیشن کو ختم کر دیتا ہے، جس کی وجہ سے ٹانگوں میں کمزوری، لڑکھڑانا، حرکت کرنے میں مشکل ہونا اور قدم چھوٹے ہوتے جاتے ہیں۔ ایون اٹھ کے چلنا پھرنا بھی مشکل ہو جاتا ہے۔ اس لیے ایک تو اچھی کمپنی کا استعمال کریں اور جتنا ڈوز ڈاکٹر ریکمینڈ کرے اتنا کھائیں، اس سے زیادہ استعمال نہ کریں۔ تو یہ تھے کچھ وٹامنز جنہیں ڈاکٹر کی بتائی ہوئی ڈوز کے مطابق استعمال کرنا بڑی عمر میں بہت ہی ضروری ہوتا ہے۔ ویڈیو یہاں تک دیکھنے کا اور چینل پہ آنے کا شکریہ۔ امید کرتے ہیں ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی۔ اگر ویڈیو اچھی لگی ہے تو لائک اور شیئر کریں، اور چینل پہ پہلی دفعہ آئے ہیں اور سبسکرائب نہیں کیا تو سبسکرائب کریں۔ انشاءاللہ ملتے ہیں اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔